वीडियो मेरा वो दिखा रहा बानी। देखी हमनी के जवन एकरा की यूनिट कहाई कश्मीर खातिर रवाना होता। कश्मीर जाते हैं देखते हैं 3 फोल्डिंग वाला सीढ़ी बाई कतनो ऊंचा रहे नु तो ये सीढ़िया के बढ़ावत चल जाए। ये जहाज में बैठे के बा और हम बैठला के बादों के वीडियो देखाई। सब जवान साथ ही बनी जा, सब कोई कश्मीर निकलता नहीं जा। वही पोस्टिंग भइल बा, पोस्टिंग पर जाता नहीं जा अपना बस चल दिलस। और देखिए जहाज के भीतरी के सीन देखते न चारों तरफ बर्फे बर्फ बा। खिड़की से वीडियो बनावल बा, चारों तरफ बर्फे बर्फ बा। देखिए भीतरी के बुझाते कि होटल लेखा लगेला जी। हाँ बुझाला होटल लेखा लगेला एकदम भीतरी के सीन बा। देखते बन जहाज में भरी हम निकल गई जा अपना अपने अथी खातिर। आ देखी का भइल बा कश्मीर में। वहीं कश्मीर के हाल देखिए जब फुट अथी खेल जा का कहाला वॉलीबॉल होला। ये जो वॉलीबॉल सब मैदान है वॉलीबॉल के देखाई वगैरह पहले हम वीडियो हम देखौले रही। सेब वाला अखरोट वाला बादाम वाला जन पेड़ बा देखते कैसे रुआ के फाहा लेखा लागता। हाँ अभी तो नया नया तो लगबे कर बाद में देखिए सब सेब के पेड़ बा। वीडियो देख ले रुआ के देख ले पिछले वीडियो में सेब के पेड़ बा अखरोट के देखिए बगीचा है सब। देखिए कैसन भइल बा वहीं सेब का बगीचा अखरोट के बादाम के देखत है नु सब चारों रोड बुझाता कि रोड ह मैदान है सब है। छोटी छोटी झाड़ी बड़ी सब। अरे वो पीछे हमार वीडियो जो डलले बनी नु आम वाला ना एथी सेब वाला सेब के सीधा बागान से देखो वीडियो सब इहे सब सिनेमा है। लेकिन साफा बदल गइल बा देखला के बाद बुझाई वीडियो को मिला ले। देखते नु ये हमने के थी है यूनिटर के देखाई कि जहाँ हमने के ठहरे के देखिए हालांकि वीडियो बनावे तो परमिशन बा ना। देखिए ये हमने क्वार्टर बा वीडियो बनावे परमिशन नहीं है अभी तो कोनो अभी तुरंत अले बन जा कोनो साहेब लिखन स तो चलते वीडियो अपन लुका के आदमी बना लेवेला। देखते नु देखिए अब वहीं 2-4 दिन लागी भैया कि नया नया एकदम अभी अगर बात तो जाड़ तो आता ना बाकी माइनस में भी चलता। जाड़ अभी माइनस में बा। अब धीरे धीरे आवा के हम देखाई जन वीडियो बड़ी सही। पहले हमार वीडियो पहले का जन बानू एथी वाला बतेबे कहीं रवा गए वीडियो देख ले आ ओकरा बाद इस सीन मिलाइबे कितना अंतर हुआ बुझाई। अभी तो चारों तरफ बुझा देनु कि रुआ के फाहा बा, चारों तरफ रुआ के फाहा बा एकदम। एकरा पहले आदमी जब आइल बा लेकिन अब ठंडा भइल बनू बर्फ जब पड़ल बा बर्फ में पहले आदमी आइल बा। बाद में वीडियो देखब रउरा वीडियो देखी सब्सक्राइब कर लेब शेयर